इन्ना मकड़ा, घाघरा, गुमला की धरती नू शंकर उराँव और शकुंतला उराँव ईर गही एड़पा नू इन्ना करम मूली गही और धर्मेसिन सरना एड़पा शाखा नंबर 42 चिआ लगी रई। तो सचमुच नमा गे इन्ना अख़ना रई कि नमा धर्म ता आलर केतना एड़ो बेड़ो मंजर, केतना नम्है धर्म गही जो आलर रअनर आरिम इन्ना नम्है धर्म गही जो शिकायत, निंदा, विरोध, तमाम तरह गही उल्टा सीधा काम नन्नर। अदिन ठीक नन्ना गे इन्ना सरना एड़पा शाखा नंबर 42 इजा लगी रई। तो नीन तेंगा मइय्याँ एकासे एकासे निंगा गे कि ना इजता लगी नीन सरना एड़पा का का बोल्लो माय? माय बोल्लो कि ए बेटी, निंग्है एड़पा नू एका लेखा दुख नू, तकलीफ नू रअदर, अन्ने लेखा निंगा गे एक नना लगी रई बेटी, अन्ने लेखा निंगा गे दुआ आशीर्वाद चिआ गे सिरा सीता का खुला तथी बरचकी रई, अन्ने लेखा जिया काया नू सुख चिओन, शांति चिओन, आशीर्वाद चिआ लगी रई बेटी, अन्ने लेखा निंगा गे तागरा लगी रई, अन्ने लेखा इन्ना लेके आयो, इन्ना लेके करम बाबा और लेके इन्ना चितरंजन धर्म बाबा इन्ना लेके आशीर्वाद, इन्ना लेके चिच्चर, अन्ने लेखा एंगा गे एक नना गे इन्ना चिआ लगी रई, अन्ने लेखा एंगा गे सवाल ती जवाब चिआ लगी रअदी। हे चाला आयो धर्मे लेके इन्ना एका लेखा सिरा सीता का खुला तथी इन्ना एका लेखा बरचकी, अन्ने लेखा इन्ना लेके आशीर्वाद चिआ लगी रई, अन्ने लेखा सवाल और जवाब चिआ लगी रअदी आयो, अन्ने लेखा एंगन तेंगा लगी रअदी का इन्ना लेके इन्ना धर्म ही बिल्ली अदय बेटी और सभा उइय्या एका लेखा मकरा पद्दा धरती नू लेके इन्ना जगाबआ गे इन्ना बरचकी रई सिरा सीता का खुला तथी, अन्ने लेखा बेटी गे इन्ना एड़पा पाली नू लेके इन्ना सुख ती शांति चिओन और आशीर्वाद चिओन। एका लेखा मनवा खतर आड़ो यार बैड़ो मंजकर रअनय, अन्ने लेखा इन्ना लेके एक नना गे होरमर गे खत खरर, होरमर गे लेके इन्ना आशीर्वाद चिआ लगी रई बेटी, अन्ने लेखा एन बरचकी रई सिरा सीता का खुला तथी और लेके मुड़मा मेसाल धरती ता लेके इन्ना शक्ति खुटा ती, अन्ने लेखा इन्ना लेके सवाल ती जवाब चिच्चन बेटी, इन्ना लेके जय धर्म। तो ई लेखा अक्कुन धर्मेस चाला आयो खुद तेंगा लगी रई। ई पद्दा नू धर्म मामले नू बिल्कुल जीरो रहचा, लेकिन अक्कुन कम से कम चार पाँच ठो एड़पा नू ई पद्दा नू नम्है सरना विश्वास और सरना झंडा इजतानर। तो बहुत ही दौला लगी चाला आयो खुद इन्ना तेंगा लगी रई। इन्ना ई पसंगन ता धर्म आयो बरचकी रई, ईद कुंदगाड़न ता धर्म आयो। अक्कुन ढेर सारे बरआ लगनर और अक्कुन एड़पा नू करम मूली गही शक्ति झंडा इच्चा सात ठो और अक्कुन होरमम मिलजुल के एम नायगस गही और पुजार बाबस गही अगुवाई नू दव से अक्कुन एम प्रार्थना नना लगदम। तो बहुत जय चाला आयो। हे अनायादी मुंजुरना मलका। हे अनायादी मुंजुरना मलका। हे सधर्मे। हे सधर्मे। एम इन्ना होरमा। एम इन्ना होरमा। मिलजुल के। मिलजुल के। मकरा पद्दा गही। मकरा पद्दा गही। धरती नू। धरती नू। शंकर उराँव। शंकर उराँव। शकुंतला उराँव। शकुंतला उराँव। एड़पा चाली नू। एड़पा चाली नू। धर्म गही। धर्म गही। शक्तिशाली। शक्तिशाली। आशीर्वाद। आशीर्वाद। हाँ। लगदम। लगदम। हे सधर्मे। हे सधर्मे। मकरा पद्दन ती। मकरा पद्दन ती। धर्म गही। धर्म गही। जीत ननके। जीत ननके। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। इन्नन्ता। इन्नन्ता। आयोजन नन्ना। आयोजन नन्ना। सफल ननके। सफल ननके। जेतना भी बरो। जेतना भी बरो। संगे चिओ। संगे चिओ। होरमर गही जीवन नू। होरमर गही जीवन नू। होरमर गही एड़पा परिवार नू। होरमर गही एड़पा परिवार नू। सुख, शांति, सुख, शांति, उन्नति, उन्नति, चिके। चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। हे चाला आयो, हे चाला आयो, एम दोनों ख़ेक्खन, एम दोनों ख़ेक्खन, दसों उंगली, दसों उंगली, जोड़ार की, जोड़ार की, प्रार्थना, प्रार्थना, नना लगदम, नना लगदम, एम्है प्रार्थना, एम्है प्रार्थना, पत्तरके और, पत्तरके और, सरना एड़पा गही, सरना एड़पा गही, शक्ति, शक्ति, शाली, शाली, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके, चिके। जय सरना एड़पा। जय सरना एड़पा। जय चाला। जय चाला।